और फाइनली मैं पहुंच चुका हूँ मिनी गोवा। एक, दो, तीन। अउ ये दे गाड़ी हमर, तो चलो चलथन जहाँ जाना है वहाँ। तो कैसे भाई, मजा आइस ना? फुल मजा आइस भाई, संगवारी हो। मैं आप मन ल एक बात बतात हंव, पहली बार हमन ला ना कोई व्यक्ति मन हमन ला सम्मान करिस हवय, सम्मान करिस। तो काफी अच्छा लगिस। साथी अउ श्रीफल अउ पुष्पहार से हमन ला स्वागत करिस, सम्मान करिस। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो सुबह के अभी 7:30 हो चुके हे और मैं जैसे सुत के उठे, मुँह कान मुँह धोए, हाथ पैर धोए, बड़े से ब्रश घसे हूँ और ओकर बाद मोर थाली निकाल ले हूँ खाए बर, देख सकत हो ये दे। तो खाना ला मैं करथों, तहन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी हो, अभी करीबन 11 बज चुके हे और मैं देख सकत हव ना, मोर भाई, ये गाड़ी पूरा बिगड़ गए, मिस्त्री दू वहाँ का चेक करके चल दिस। तो अब देखत हन कब तक बनही ता। फाइनली मोर अभी गाड़ी पूरा बिगड़ चुके हे और मैं जात हूँ अभी मिनी गोवा। सुबह से खाना पीना खा के मैं आराम करत रहे हूँ और काफी ज्यादा गर्मी है, बहुत ही ज्यादा। तो मोर भाई स्मार्टी भाई, आप ला पता होही, कल के ब्लॉग देखे हो, जो मोर मोबाइल ले बहुत ज्यादा साथ दे रहिस, नोबी भाई, स्मार्टी भाई। तो अभी मैं जात हूँ मिनी गोवा, भाई मन आ चुके हैं वहाँ पर, तो चलथन वहीं पर और फुल एंजॉय करथन। और फाइनली मैं पहुंच चुका हूँ मिनी गोवा। भाई फोन लगाए रहिस हे, ठीक है, बता नहीं रहे अपन ला, ये स्मार्टी हर भाई। और सब जी चड्डी वाला बिग फैन। कैसे भाई? हाँ, बिग फैन, हाँ। Big fan, big fan, big fan. अभी दौड़ने वाला हो ना यहाँ पर? हाँ, ठीक है, वो ठीक है। हाँ, तो ये देख सका, काफी ज्यादा खाई है जगह ये दे। आए सब में भाई मन दौड़थे, देख सकत हे। दौड़ के कूद के जंप लगाथे, तो भाई मन पूरा भी जंप लगे कर तैयारी कर ले हे मन, देख सकत हे ये दे। ओए देखो, चल भाई लगा यार, चल। ए, ए, नहीं, नहीं, नहीं। ओ भाई, पहला जंप लगा लिया, बहुत दूर, गुड शॉट। आप भाई कितना शॉट लगा सकते हो? यही दौड़ता हूँ। छोटा भाई तो मुश्किल है। चल, चल, लगा दो गुड शॉट। चल, चल, चल। ये लगाया गुड शॉट। चलो संगवारी, फुल एंजॉय करथन और मैं भी शॉट लगाहां, त आप मन ला इंस्टाग्राम में मोर रील मिल जाही। यहाँ एक ठो रील बनाने वाला हूँ मैं, यहाँ दौड़ने वाला हूँ। भाई कैमरा पकड़ही, थोड़ा एक ठो रील शॉट। हमर भाई मन ला इंट्रो दे देथे तो भाई, हमर सफर बारत भाई कहीं हमन जाने वाला हन, पहले से प्लान रहिस तो भाई मन जे मिनी गोवा ही जो मिल गए। कैसे भाई, कहाँ जाबो यार? बस जाना है यार, सरईपाली के। चल, चल, नहा ले मिनी। नहा जरूर, जरूर संगवारी, नहा के जाबो। हाँ, मजा है यार, चलो नहा, व्यवस्था पूरा ही नहीं लगे। हाँ। अब कहाँ है तुम्हारे घर संगवारी, कहाँ है? आए थे हमारे घर, या, का नाम है यार? संगवारी है मोर, मोर चैनल का नाम सफर भारत है, वो जनता है, हमेशा कैमरामैन रथे मोर। हाँ। तो बहुत अहम योगदान देथे है मोर वीडियो बनाए में। देख सकत हा अभी हमन यहाँ मिनी गोवा। हाँ। हाँ। तो यहाँ पर भाई ला अभी फोन लगाए हे, मुलाकात होगे, बहुत अच्छा मौका है। तो अभी नहाबो, फुल एंजॉय करबो, तने जो अब काम में रहिस ओमे जाबो, देखत हन लेट हो दिखे से, अब जो दी जस नो हो। अचानक से प्लान बना। हाँ, अचानक से प्लान। बाकी ये काम ला पहली करबो, नहाए काम। जैसे जी। हाँ, चलो, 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 फुल एंजॉय। भाई, चल यार, डाउन यार। ये ना। एक, दो, तीन। ओ भाई। पड़ा है। एक, दो, तीन। संगवारी, बहुत मजा आइस, बहुत ऊपर से दौड़े हन, कूदे हन, देख सकत हो वहाँ से। लेकिन इंस्टाग्राम में अपन ला रील मिल जाही, तो अभी थोड़ा थोड़ा शॉट दिखाए हूँ कूदे वाला। तो अभी देख सकत हो, अभी जल्दी से मैं ह कपड़ा वा चेंज करथन, तहन भाई मन हे साथ में, तहन चलबो। संगवारी, नहा धो के पूरा रेडी हो चुके हैं फाइनली। अब फटाक से घर चलथों मैं ह, आगे मिलथों आप मन ला। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुंच चुका हूँ। वहाँ के नहा धो के पैंट शर्ट पहन पुनी के रेडी, फटाक से, ज़्यादा नहीं बनाए, फटाफट जाना रहिसे। और ये दे गाड़ी हमर, तो चलो चलथन जहाँ जाना है वहाँ। तो संगवारी, जहाँ पर कार्यक्रम होत रहिस, आप मन ल बता रहे हैं, तो वहाँ ये जगह पहुँच चुके हैं। देख सकत हो, हर्रा टाल कथे जगह ला, यहाँ पर बोर्ड भी लगे हैं, देख सकत हो समाज के, और यहाँ पर गाड़ी मन के लाइन भी लगे हैं ये दे। तो अभी अंदर रंग चलबो, भाई मन चल दिस हे। तो चलो आगे आप मन बने रहो, ये ब्लॉग में आप मन ला नहीं बताऊँ वाला, अलग से पार्ट दिखाहूँ आप मन ला। तो फिलहाल अभी चलथन और कार्यक्रम चालू हो गए हे, बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, अभी करीबन 3:30 हो चुके हे और फाइनली हमन पहुंच चुके हैं घर फिर से। और वहाँ के बीच में ज़्यादा आप मन ला बताए नहीं हो ना, दिखाए नहीं हो, काबर बहुत ज़्यादा गर्मी करत रहिस, इतकी ज़्यादा हो ना, बहुत ज़्यादा वीडियो बनाए रहे संगवारी। तो मोर मोबाइल 64 जीबी के रैम हे, आईफोन, आप मन ला पता होही, त पूरा मेमोरी फुल हो गई रहिस। तनो जगह मैं ब्लॉग नहीं बनाए, जैसे घर पहुँचे तो थोड़ा बहुत मेमोरी काटे हूँ, तब जाके वीडियो बनात हूँ। पूरा लॉक हो गई मोबाइल ह, और मेमोरी से नहीं बता दी, नो स्पेस। आए तो भाई मन भी मोर साथ में हे। तो कैसे भाई, मजा आइस ना? फुल मजा आइस भाई। संगवारी हो, मैं आप मन ला एक बात बतात हूँ, पहली बार हमन ला ना कोई व्यक्ति मन हमन ला सम्मान करिस हवय, सम्मान करिस। तो काफी अच्छा लगिस। साथी अउ श्रीफल अउ पुष्पहार से हमन ला स्वागत करिस, सम्मान करिस। कैसे भाई? हाँ, अच्छा लगिस ना यार? बहुत। अब फिर अगले पार्ट में देखे मिलही ओला, आप मन देखो जरूर, ठीक है? ये पार्ट में तो नहीं दिखाऊँ आप मन ला। और अभी देख सकत हा, अभी थोड़ा बारिश होथे, हाँ। मोतीलाल के घर में रुके हमन, और यहाँ से हमन के घर ह लगभग अभी 45 किलोमीटर अउ हे, हमन ला जाना है 45 किलोमीटर। 50 धर दे भाई। हाँ, तो हमन अभी शाम के 4 बजे हाँ, अभी थोड़ा रुकी भाई मन तहन चली। देखत हन बारिश ला रुकत हे कि नहीं रुकत हे। देख सकत हा बारिश स्टार्ट हो गया, हमन भीजत भीजत आयन। ओ भाई, काफी ज्यादा पानी गिरा संगवारी हो, देख सकत हा, ये देख सकत हा, ये देख कैसे भुइयां गीला हो गया, देख सकत हा ये देख। तो चलो भाई मन अभी रुके हे, तहन बाद में जही, तो आगे बने रहो। संगवारी हो, अभी करीबन 5 बज चुके हे और पानी गिरत बंद हो गइस हे। और अभी मैं सड़क तरफ, बाहर तरफ देख सकत हूँ, यहाँ खोल में आके बैठ गए हूँ। बहुत अच्छा लगा, ठंडा ठंडा ये जगह, मौसम अच्छा सुहाना है। और भाई मन जैसे पानी छोड़ी तहन मन भी अपन घर निकल गिस हे, बहुत दूर के रहिस, सारंग बिलाईगढ़ साइड के रहिस मन ह, ठीक है। तो मन भी चल दिस हे। और आज वीडियो शूट तो करे हूँ और मोला सम्मान भी मिलिस हे, अगले पार्ट में अपन देखहू, ठीक है। तो चलो, अब ब्लॉग ला एंड कर लेता हूँ। वैसे भी मोबाइल में मेमोरी नहीं है, फटाफट एडिट करहूँ और जतका डाटा मन ला काटत जाहूँ तब बनी, मेमोरी फुल हो गई रहिस हे, तब वहाँ ज़्यादा कुछ खींचे भी नहीं पाए, जतका बनी ततका खींचे हूँ, ठीक है। तो बगल में मोर इंस्टाग्राम के आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो, अच्छा अच्छा रील देत हूँ, आप मन ला पसंद है इंस्टाग्राम देखे के तो फॉलो कर लो जरूर, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।